12 फुट लंबार अजगर साप उद्धार। बारंबार बन्या भद्रक जिलार रूपरेखा को बदलाई देथिबा बेले आउ एक भयंकर दृश्य आखि सामना को आसीछि। ताहा हेउछि विराट काय अजगर। भद्रक जिला भंडारीपोखरी ब्लॉक अंतर्गत महेशपुर ग्रामर एक 12 फुट लंबार अजगर साप उद्धार होइछि। सूचना अनुसार राति किछि युवक बैतरणीर शाखा नदी बंधरे घर को जिबा समय एही सापटी को देखि ग्रामवासी को डाकिथिले। ग्रामर युवक माने आसी साप को धरिथिले परे वन विभाग को खबर देथिले। वन विभाग कर्मचारी माने आसी ग्रामवासी ठारू सापटी को उद्धार करि नैथिबार सूचना रहिछि। लगातार नदी गुड़िकरे बन्या होउथिबारु सेही बन्या जलरे सापटी केउ आडू भासी आसिछि। एही साप को देखिबाकू ग्रामवासी भिड़ देखिबाकू मिलिथिला। एमिति अनेक विषधर साप किंबा अन्य सरीसृप बन्या जलरे भासी आसी थाई पारंती बोली एमिति अनेक विषधर साप किंबा अन्य सरीसृप बन्या जलरे भासी आसी थाई पारंती बोली वन्य प्राणी विभाग सूचना देवा सहित सतर्क रहिबाकू कहिसेंती। ब्यूरो रिपोर्ट टाइम्स 1 ओडिया।